तूं अबीबो तूं तबीबो तूं दर्द जी दवा। चाने मुझ जी में आज़ार जा अनवा। साहिब ॾे शफ़ा मियां मरीज़नि खे। तूं अबीबो तूं तबीबो तूं दारुनि खे दर्दने। तूं ॾेहीं तूं लाहें ॾातर खे ॾुखंदे। तॾहिं फ़क़ियूं फ़र्क़ु कनि जॾहिं अमर करियो उनखे। हणो हबीब हथ खणी ॿंगा लही ॿाणो। माॻे मुने थिए झोली विझां पाणो। इन्ही पर साजन साण मां मुक़ाबिलो मुंहुं थिए। जिते हबीब हणनि नाइक भी नींहं जी। तिते तबीबन वेॼा वॼी विसरे। हणी जे हबीब मोहबती मया करे। पुछां कीं तबीब होंद गाइन सी थे गारियां। कान्हरियां कुणकने जिने लूह लंघने में मोहब्बत जे मैदान में पया लाल लुछने। पाणे ॿधने पटियूं पाणे चिकिया कने। वटां वाढुड़नि रही अचजे रातड़ी। रही अचजे रातड़ी तिनी वाढुड़नि वटा। जिन्हीं के सूर शरीर में घटि मंझारनि घाह। लिकाए लोकां पाणे ॿधने पटियूं। अॼु पुण कंहिंजो कंज वाढुड़ के मने जी पुण पिए संजे हूं पनियूं हू पटियूं। सगने सुध न सूर जी घायल कीं घारने। पयल पासो पट तां वाढुड़ न वारेने। पर में पचन पिरीं लाए ही हंजूं हारीने। सजण जे सारीने तिन रवयो वामी रातड़ी। सगने सुध न सूर जी था रुकने रंजूरी। पया आहिनि पट में मथन मामूरी। लगन लो लतीफ़ चए सदा जे सूरी। पिरत जिनी पूरी तिन रवयो वामी रातड़ी। आयल उन न वसां हंजूं जे हारीने। आणियो आब अखियुनि में ॾींहं खे ॾेखारने। सजण जे सारी से नकी रोन न चवनि के। वरसिया वेझ वीचारा दिल में दर्द पिरीं जो। उथियो विजाम वहो वॼो डब खणी। ॿुकी ॾींदा बाज जे आया सूर धणी। आया जी जियारा दिल में दर्दन पिरीं जो। तन तबीबो न तूं सुध न लहीं सूर जी। सांढ पंहिंजा डबड़ा खॾ खणी में भूं। काने घुर्ज मूं हयाती होतन री। विजन सी वाई पया करे न कयाऊं। जे पंध परियाऊं सिघाए सिघा थिया। आए घणो अगन जो तरस तबीबन। कयो वस विजने तां करे री कीं थिए। पाड़े विज हुआ तां मूर न पुछिया। टीलाहीं पयाम मोर यसर अखियुनि में। हारिया तूं हरी कुपछ कयासीं कयो। करीं जे करीं त तूं तवानू थिए। जे भाई पिरी मिणा त सुख चोरां कीं धात। जागण जशन जी जिनखे सुख न सारी रात। उजी बुजी आया वाई कन वात। सली सूरी चढ़िया ॿिया कन न बात। तोणे कुसन कात तब साॻे सिलने कीन की। तड़ी तबीबन घायल घरां कढियो। चिकिया चाक चियो करे कड़ियूं मूर न कनि। दोस्तनि जे दर्शन सी पए ठारो ठपने। वरचियो विज वञनि आऊं त प्रिम उभान। वढे जिन वढियास वरी वेझी से थिया। तुर्त ॿधाऊं पटियूं रोज़ कयूं रास। हीणा तिनी पास घारत घायल न थिए। विज में ॿकी ॾे अला चङीम थिया। सजणो मां अची कर लाहुती कॾहिं। हुई त विजने वट तूं कहने जे जेॾो थिएं। सरोडीम सट को न के डबड़ा। कुठिस कुॼने तिन तबीबन न गॾिया। ॾेई ॾंभ ॾॾने पाणां ॾेल ॾुख हुयो। तरसो तबीबन जो जॾन कयो न जात। जो विजने जे वात दारूं तंहिं दूर थिया। दारूं ऐं कारूं जान के कया विज मुंहुं। ॿुकी ॾींदा बाज जे न्यारे नारूं। जिन जूं सेण लहनि सारूं तिन तां ॾुखंदो दूर थिए।
अगन मिड़ी अजो कयो सॾ सिहत खे दूर ॾुखंदा भॼो मेरी मुंहुं ॾुखारियो। अचे सार लहज साजन सूर तुम्हारी आऊं मारी सूर तुम्हारी जे मरां त मुंहुं ॾोम विझ डबन भरे हथड़ा दारूं दोस्त करेज।